कंबर ब्यूरो चीफ न्याज़ हसन तुनिया जी रिपोर्ट मूजिब वाइल्ड लाइफ खाते कंबर की कार्रवाई एक जवाबदार गिरफ्तार समेत पखी हथ कंबर दोस्तली रोड ते वाइल्ड लाइफ खाते गैर कानूनी परदेसी पखियुनि जो शिकार करे विक्रो कंदड़ एक जणे अब्दुल जब्बार चांडियो खे गिरफ्तार करे संदसि कब्ज़े मां वॾी मिक़दार में परदेसी पखी हथ करे वरिता। वाइल्ड लाइफ खाते के इंस्पेक्टर ताज मोहम्मद भागत जो चवण हो कंबर जिले में परॾेही मेहमान पखियुनि जो शिकार करे विक्रो कंदड़नि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई शुरू कई वई आहे। दोस्तली रोड वटां जवाबदार अब्दुल जब्बार चांडियो खे गिरफ्तार करे संदसि मथां वाइल्ड लाइफ एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो आहे जिते मुख़्तलिफ़ हंधनि ते कार्रवाई दौरान एक हफ़्ते अंदरि 4 ॼणनि खे गिरफ्तार करे वॾी मिक़दार में पखी हथ करे उन्हनि खे महफ़ूज़ हंधि छॾियो वियो आहे। अब्दुल जब्बार नाले परदेसी पखी जेके आहिनि उहे असां रिकवर कया आहिनि ऐं उनखे कोर्ट में FIR कटे ऐं कोर्ट में असां चालान जे लाइ आहियूं। अॼु रिमांड ते हिते पहुतासीं। असांजी अचानक मुलाक़ात थी वई उन लाइ चैनल जी महिरबानी आहे जो असांखे माना इंट्रोड्यूस कराइनि था ऐं इंशाअल्लाह ताला मूंखे हफ़्तो थियो आहे। हफ़्ते में मां 5 कार्रवाई कयूं ऐं जेके केस मां पकड़िया आहिनि कहिड़ी बि ज़ात जो हुजे कहिड़ो बि ॾाढो माण्हू हुजे उनखे अल्लाह सां ख़ुशि करे त असां कानूनी क़दम खयां आहिनि ऐं एफर्ट्स वरिता आहिनि मथियां ऑफिसरनि खां असांखे जेके हिदायतूं आहिनि उहे जेके रूल्स लाइब्रेरी खां परदेसी पखी अचनि था हिते पाकिस्तान में उन्हनि सां तस्दील कई थी वञे त हू महिमान पखियुनि सां अहिड़ी हालत अहिड़ो माना सिलो न कयो वञे त बहितर आहे छा करे हीअ असांजी संद दर्जे